सुनो तो, काय? सुनो, नहीं सुन रहे? टीवी चल जाए, फिर तो इन्हें कोनो बुला नहीं सकत। बिल्कुल कानन में बिल्कुल सुनाई नहीं दे, जाने का करत रहत। काय हम तुम्हें कितनी देर से बुला रहे? काय हम तुम्हें कब से बुला रहे? तुम सुनत काय नहीं है? जब देखो, जब टीवी की तो दिखत रही। लो, हम बंद ही करन देत। तुम जब देखो, जब गाँव की लुगाइयाँ को तो देखत रही, का देखी नहीं है गाँव ने? पहली बात तो एक का? कि तुम बोलो हमसे तमीज से। कैसे? ठीक है? का हम कैसे बोल रहे? का हम बन गए प्रधान? तो तुम गाँव को प्रधान हुई, जो घर के लाने प्रधान नहीं है, आई समझ में तुम्हारी? तुम हमसे पहले कहो प्रधान जी, फिर हम सुने तुम्हारी बात। हम बिल्कुल नहीं कहें जी। पूरा गाँव चिल्ला प्रधान जी, प्रधान जी। तो तुम गाँव के ही हो प्रधान, हमारे लाने नहीं है प्रधान, घर के लाने नहीं कोई प्रधान है। हम तुमसे जा कह रहे, ये कपड़ा बदल लो। यार, कपड़न में का, इतने सारे तो पहने हम। लुंगी बदल लो, आदमी का कहेंगे, देखो तो जी लुंगी पहने फिर रहे। ले आओ जा, साड़ी दे दो, यही पहन लें। हम लगाए फिर बच जाओ फोन, बहुत लुगाइयन की साड़ी पहनने हो तुम्हें। अच्छी दम नहीं दे दो। वो तो दे तुम। हम काय कौन दो, दिन भर परे ही तो रही, तुम कौन कछु और कछु करत? कपड़ा नहीं धो सकत ने कछु पने। ठीक है, जा। लंदू बार कपड़ा ना तो इन औरतन के माए तो अच्छी आफत लगी। कहाँ से कहाँ जो लॉकडाउन लग गओ, इते परी रहो के उते परी रहो, रोटी खा लो, सो जाओ। अब देखो कि कपड़ा बदल लो, कपड़ा बदले कौन हमें कहूँ जाने हैं। जाने हम तो कौन सी घड़ी में फंस गए घर में, समझ में नहीं आ रही हमारी तो। का बनाई? का लगी बनावे? पालक की भाजी। पालक? हाँ। तो ऐसा करो, तुम अपने लाने बना लो, हमें तो खाना नहीं है पालक मालक। तुम्हें का खाने का है? मालपुआ बनाना का तुम्हारे लाने? अरे मालपुआ नहीं, तनक कछु अच्छी ढंग की चीज बना लेती। जो न रे घर में भी तो बनाए। तुम भी बना लो, तुम ही खा लीजिए। हाँ, हम ही खा लें, तुम फूल सूंघी हो। क्या कर रहे? तुम ही तो कही थी फूल सूंघी हो। तुमने का कही थी कि तुम अपने लाने लाना, सो कह रहे थे हमके फूल सूंघ लियो। मतलब तुम्हें कछु खाने नहीं है, तुम तो हमारे बारन की फूल सूंघन लगे। हम तो देखो तुम क्या वो माना। ऐसो कैसो का माना, कछु अकल तो दिमाग तो लगाओ करी। सुना तो। हाँ। हलवा बनाना है? हलवा? हाँ। अरे बनाओ का तुम तो। ले आ लो। अरे लो, पैसो। तुम तो पूछ रही, पैसो तो हम थ्रेसर से चला देवे। लेकिन एक बिदो ना बिदगाओ। खा लो तुमने, पूरो खा लो, हैं? खा नहीं ला, सूजी ले आओ, जब ही तो बनाए हम। सूजी? तुम, हाँ। अरे रंदो भज्जा, सूजी लेवे जाओ, सुजवा के आ जाओ, ते पुलिस वाले से लच्छ दे रहे, गोरंजा सी खेल रहे, हरन तो नहीं खाना। तुम्हें जब सूजी को ब्याह को बाबा सो खेल रहे, पुलिस वाले बाहर हैं। जा बता, जब तुम सूजी को हलवा खाने हैं, तो तुम्हें ले आने भी तो आए कि हम जाके पिटवे। अरे तो रंदो, तुम तो जो बनाना है वो बना दो, हमें वो हम तो पालक की भाजी बना रहे, तुम खाओ? हम आज भूखे रह लें उपास से तुम्हारे नाम से, चलो। हाँ, ठीक है, तो रज्जो। जा कह रहे हम तुमसे। हाँ। प्रधान बनवे को का फायदा है तुम्हें? यानी प्रधान, ऐसो हम मतलब पथरा से मुड़ी मार लग। रशीद भैया देखो, अब्बे हलंडा लेके आए। उनके लाने कोनो पुलिस नहीं पकड़ी, तुम्हारे लाने पुलिस। प्रधानी बनवे को का फायदा है? अरे फायदा नहीं। हैं? ये पुलिस वाले तो भौं मच्छों घाई गिर रहा है चारों तरफ से। भी नहीं देखा कि प्रधान आओ का को आओ तुम। हम जा कह रहे, हैं? तुम हमारा दिमाग खराब नहीं करो, जाओ जो बनाना है वो बना लो, हम बाजार नहीं जा रहे सीधी। तुम हमारी स्टॉल धर दो, आई समझ में? हम चले जा रहे बाजार तो, तुम नहीं जाओ, तुम तो बैठो लोग अंजन घाई। अरे तुम नहीं जाओ बाजार, सुनो हम कर रहे व्यवस्था, रुको हम पूछा उसे फोन लगा लेंगे। हाँ तो पूछो तो फिर। हम उसे फोन लगा के पूछ लेन दो। हाँ, हैं? पूछो। हेलो। हेलो। अरे अंडा नहीं ते आमलेट बन गवा, आ जाओ, हम भगे नहीं आ तो पुलिस वाला खदेड़ रहा है, बाहर खड़ा नहीं दे रहा कोनो। चलो ठीक है, तो रहने दो फिर। देख ली तुमने? का? वो बाजार गओ तो हैं? और 10 अंडा में से एक बचन दो पुलिस वाले ने अंडा। मैं आमलेट बनावे के चक्कर में थे, भगला उन्हें जाकर। सो तुम्हें पता नहीं है कि सवेरे 6 बजे से 11 बजे तक बाजार लगा, हम तुमसे कब की लगी कहवे की लाने? तुम सुनत नहीं है, तुम पनी पनी चलाओ। तुम तो हमारी तुरंत सी छिलवा देती हो ते बाजार में, रंदू हम नहीं जाए। जाओ हमारी बुस्कट ले आओ दूसरी पहरे हम। बाधरी तो बुस्कट सु पहन लो। हम तो जान, ए भगवान, जो कहाँ से कहाँ लॉकडाउन लग गओ, हम तो ऐसे फंस गए जैसे पिंजरा में नहीं फंस जाओ, ऐसे ही फंस गए। सही कही तुम, ई लॉकडाउन में ऐसे फंस गई घर में, जैसे शेर और बंदरिया एक ही पिंजरा में फंसे हो। का कह रहे तुम? का हमने कछु नहीं कही? कह तो रहा कि बंदरा बंदर जा फंस गए। नहीं, हम कह नहीं सके, हम कहाँ? ढंग से बोली करी तनक। कहे तो उसे तो देखबे लगी नंदन घाई। हम जा कह रहे, ब्याह के एल्बम कितने धर्म में देखने हैं। अच्छा, एल्बम में देखने शादी को? हाँ। उतई रखो, उतई देखो, चलो हम भी आ रहे हैं देखबे के लाने। ठीक है, हम चाय ले आ रहे हैं तुम्हारे लाने, तुम एल्बम देखो। देख लें भी बर्बादी के दिन। जो धरो। भगवान, कौन घड़ी में फंस गओ तो मैं, कौन घड़ी में हो गा मोर ब्याह। ले जाए चाय। हाँ, धर दो, धर दो तई। रूसे तो रहे? अब रो नहीं रहे, हम खुशी में देखा है एल्बम। लो, तुम देख लो। हाँ, हम तो देख ले, चाय तो पी लो पहले। हाँ, हाँ, अब पिया ले, लो। देखो। बता, हम देखें। देखो तुम कितने भयंकर लग रहे। का कहे? सही तो कह रहे, घोड़ा और तुम एक से लग रहे, तुम तनक ज्यादा खूबसूरत लग रहे। अच्छा। एक लाइट और मिल जाती, ट्यूबलाइट होती तो रंग साफ आ जातो। तुम में और घोड़ा में कछु फर्क नहीं है। देखो जयमाला की कितनी अच्छी फोटो लग रही है अपनी। देखो कितने हंस रहे हैं हम में। तुम तो हंसाऊ। काहे, तुम्हें क्या हुआ? देखो हंसो, देखो जयमाला डर रही अपनी, खुश हो तुम तो। हमें हंसबो नहीं आ रहा, हमें डिड़ियाबो आ रहा। काहे? ऐसी खुशी की आंसू आए, ऐसे बे छलकन लगे हमारे खुशी के आंसू। बताओ, हमें देख लेन दो, हमें देख लेन दो। देख लो। तो हम जीजा की फोटो बताएं, देखो जी ने सगाई करवाई थी हमारी। अच्छा, जीजा, वो जीजा बता दे, मैं देख लऊँ के लाने। ये ने हीरा में कीड़ा पाए दे। हीरा जैसो दमान ठग लओ। तनक और नोनी होते तो जाने का करते। नहीं तुम गिलटिया हो पक्की। अब तो तुम क्या हो क्या गिलटा है? लिया हम तनक ऊकी देख लें फोटो। की की देख रहे फोटो? हम वही की देखा जौन वो क्या तो क्या हो, हमें जो मोड़ा पसंद है। बे तो ई साल खत्म हो गए। खत्म हो गए? हाँ। ओ भगवान, उके तो मोए हाथन से मरने तो सास के खिला जाए। जा बता, हम लग कैसे रहे यार? अच्छी लग रहा है कि नहीं? हमार मुँह नहीं खुलवाओ तुम। तुम जाओ यार, हमार मुँह नहीं खुलवाओ। हम सांसी कहें क्या झूठी? सांसी का झूठी कहें क्या? तो हमार मुँह नहीं खुलवाओ, जाओ तुम। और फिर हमार मुँह भी नहीं खुलवाओगे तुम। काहे, तुम का कह दो? तुम ब्याह में चांदी की जगह गिलट की पायल चढ़ा दी थी तुमने। बे तो मनवन की नजरें हती ऐसी, ओरिजिनल पायल हती बे ब्याह में। जा कह रहे, रोटी खा लो, चलो। रोटी हमें नहीं खाने। तो नाश्ता कर लो। अरे यार भाई, तो करे तो हमने नाश्ता। जाओ यार, अबे नहीं, हमें भूखी रह लन दो तनक। पर लन दो यार, जना तो पिरा नहीं खाते रहे। जा कह रहे, रोटी खा लो। हमने अबई तो रोटी खाई थी। लॉकडाउन में और का काम है? रोटी बनाओ, खाओ, पियो, सो, फिर रोटी बनाने लगो, फिर खाने लगो। और का है काम? और का करें बताओ? लोगन वारो काम कर लो तो कछु। लोगन वा काम? हाँ। अबे हालू, खाई के पान बनारस वाला। तो का कर रहे तुम? अरे, लोगन वा काम, अमिताभ बच्चन वा गाना का है। घोड़ा में गधा में कछु फर्क नहीं है। का कही तुम? घोड़ा और गधा में कछु फर्क नहीं है। हद हो गई यार तुम्हें। अभी तक तुम कहाँ से लग रहे? 2.5 फुट के तो लग रहे हैं कोई। अरे तो का भवा, अच्छो गाना तो वही गाएंगे। और देखे भैया। जानी लेबर की मौसी के मोड़ा घाई लग रहे तुम बिल्कुल। तुम्हें यार तमीज नहीं ना बोलबे को। लौटा दे मेरे बीते हुए दिन। क्या? अरे, कहाँ जा रहा है बाहर? लॉकडाउन चल रहा। अरे, तो यार, अब तन अरे, पुलिस वाले लट्ठा दें अभी हाल। हमें दें? हम पुलिस, वो तो प्रधान जी के खास आदमी हैं हम। अरे, खास हो चाहे, पुलिस वाला, हमें जाना खास हो चाहे कौन हो। पुलिस आ रही, पुलिस, पुलिस। हाँ। काहे पुलिस आ गई? काहे खों गए थे बाहर? बनता रहा तो प्रधान को खास। अरे, हमने कहीं कौन को देखा? हाँ। तुम तो जो है बर्तन, भाभी कहाँ गई? भाभी मेकअप करवे लगी। नहीं पता चली। हाँ। काय भले बेटा निकार बे। अभी घंटा भर बाद फिर बंद करने आए। ये पुलिस वुलिस वारे आ जाए तो सरकार ने 1 घंटा की इजाजत दी। तुम ले ये सामान निकार बे। अब लेते हैं वो, पकड़ ले जल्दी, चल। ये लॉकडाउन में तो आप पुलिस वहाँ से परेशान हो गए यार, ना दुकानदारी कर पा रहे, ना फिर दुकान खोल पा रहे हैं। गरीब आदमी और परेशान है एकदम। का बे, सब्जी लेवे नहीं जा रहे? उते हम आवे नहीं जा रहे, उते पुलिस वाले लठ दे रहे, सब में से भगत दिखा रहे, सब आवे नहीं जा रहे। जा सो मुसीका चाने है, कोने का फते है, नहीं और दे रहे लठ। का लाला, किते जा रहे, रुको तो। का लाला, हमने सुनी के तुम्हें निरमा डार के पुलिस वाले ने धो दओ। अरे धो दओ, उनसे पहले हमें भगलाओ, नहीं तो अभी हमें उन्ना सो निचो देते। हम तो परेशान हुए घरे बैठे बैठे। दूर बैठो, दूरी बनाओ। हजार हम तो पानी पानी घरे बैठे। लट्ठ कर ले। देखो जे आ गए भाई, शिकायत इनकी हो गई हो। मची का है आफत? अरे वो घुसे आओ, कोरोना आ गओ। हम तो साए में चप्पल ही चप्पलें दे हम तो। कब वो कन तुम्हारा आदमी है, लोग आ सो तुम चप्पलें दे। वो भज्जू नहीं। भग लो, भज्जो, पुलिस वाले आ रहे, भग लो, भग लो। कहाँ भग गए साले? कहाँ भग गए? ए, बंद कर, बंद कर दुकान। मास्क लगा ले, मैं लट्ठ देता, हड्डी तोड़ दूंगा। लगा जल्दी मास्क। बंद करो जल्दी फुर्ती में। दुकान खुल गई तो हम बिल्कुल हड्डी तोड़ देंगे तेरी, मैं कल आऊंगा चेक करने के लिए। सेठ जी, हाँ, का चाहना है? टोस को पैकेट है? नहीं है। राजश्री है? हाँ। तो सरसमा को तेल है? हाँ, है वो। तो लगा के बाहर आ जाओ। आओ बाहर आओ, आ जाओ लगा के आओ। साले अपनी तो व्यवस्था नहीं कर पा रहे, फिर सरकार को दोष देंगे। ना तो मास्क लगा रहे, ना मास्क लगा के घूम रहे हैं, नियमों का पालन भी नहीं कर रहे हैं। आप लोगन के लिए घर में रहने, कहूँ नहीं जाना है, एक बात को ध्यान रखो, लॉकडाउन को पालन जरूर करो। अगर बाहर निकलते हो आप तो मास्क जरूर लगा के निकलें, वरना घर में रहें, सुरक्षित रहें। मिल रहा है नई वीडियो में।